लेखा, वचन, तिखड़ाना, परिभाषा। एका कत्था ती अलमेद, उइची अलमेद, राशि अरा ननरना गही गनती मलता ओन्टी अरा ओन्टी ती बग्गे अख़तारई अदिन लेखा बअनर। इदिन एन्ने हूँ बआ ओंगतारई। लेखा अलमेद गही आ ग्रहण हिके एकदा ओन्टे ती बग्गे अख़तई। जिस शब्द से संज्ञा, सर्वनाम, विशेषण तथा क्रिया का गिनती अथवा एक या एक से अधिक का बोध करता है, उससे वचन कहते हैं। लेखा गही मधे वचन के प्रकार। कुँड़ुख़ भाखा नू लेखा एंड़ मधे मनी। क, ओन्द लेखा। ओन्द लेखा एक वचन। एका कत्था ती ओन्टे चीज मलता ओरोत आलस बुझुरदस अदिन ओन्द लेखा बअनर। जिस संज्ञा शब्द से एक वस्तु अथवा एक व्यक्ति का बोध हो, उसे एक वचन कहते हैं। एन्ने बेसे जैसे आलस, आली, ख़द्दस, मेतस, ओन्टे ओय, ओन्टे लोटा, ओन्टे ओड़ा गुट्ठी। ख नंबर, बग्गे लेखा बहुवचन। एसन ओन्टे अरा ओरोत ती बग्गे अख़तारई असन बग्गे लेखा मनी। जहाँ एक या एक से अधिक का बोध हो, वहाँ बहुवचन होता है। एन्ने बेसे आलर, हिंदी में इदी अर्थ मनी व्यक्तियों, पेल्लर, इसको हिंदी में बोलते हैं लड़कियाँ। ओय गुट्ठी, इसको हिंदी में बोलते हैं गाय सब। हुरमी ओड़ा, सभी पक्षी। मुन्द झन, तीन व्यक्ति। ख़द्दर, बच्चे। जोंख़र, जिसको लड़की बोलते हैं। बाकपुन नू एन्ने मनो, ओन्द लेखा एक वचन, बग्गे लेखा बहुवचन। ख़द्दस बेचदस, ख़द्दर बेचनर। ओन्टे आलस कादस, ढेर आलर कानर। मुक्का बरचा, मुक्कर बरचर। ओय मेना लगी, हुरमी ओय मेना लगी। ख़ेस पंजा, हुरमी ख़ेस पंजा। किचरी रई, ओन कुदा किचरी रई। हूस बरचस, हूर बरचर। आद खतरा। आद खतरा, आर खतरर। नीन ओना, नीम ओना। ईस एरियस, ईर एरियर। ओन्टे कत्था बआ, ढेर कत्था बआ। ओरोत आल, पंचे झन आल। ओन डुभा झरा ओंडकन, कैनो डुभा झरा ओंडकन। एन्देर बअदय, एन्देर बअदर। कुक्के पाड़ी, कुकेर पाड़नर। जोंख़स अलख़दस, जोंख़र अलख़नर। कुँड़ुख़ नू ओन्द लेखा ती बग्गे लेखा कमना गही चाइल। कुँड़ुख़ वचन में एक वचन से बहुवचन बनाने का नियम। क नंबर। कुँड़ुख़ नू मेतर गे ओन्द लेखा ती बग्गे लेखा कमआ गे ख़ोख़ा ता सा गही अड्डा नू रा तुड़आ ख़ने आद कत्था बग्गे लेखा मनी कैली। सा गही अड्डा नू रा तुड़आ ख़ने आ कत्था बग्गे लेखा मनी काली। एन्ने बेसे ओन्द लेखा, ई साइड नू रओ ओन्द लेखा और इजगो रओ बग्गे लेखा। एकदन जे कि नाम बहुवचन बअदत। जोंख़स, इसन सा और इसन जोंख़र, इदी बग्गे लेखा एन्दरा मनो का जोंख़ा, सा ही अड्डा नू रा जोड़े होले ईद बहुवचन मनी काई। अन्नेम आलस, सा ही अड्डा नू आलर, रा जोड़चका चिचकम ख़ने इसन एन्दरा मंजा केरा ईद बग्गे लेखा, इदन चिके नाम बहुवचन बअदत। अन्नेम मेतस मेतर, पचगिस पचगिर, मिनुस मिनुर, निउस निउर, इसन सा ही अड्डा नू रा जोड़रा केरा, ख़ने ईद एन्दरा मंजा केरा बग्गे लेखा, इदन चिके नाम बअदत बहुवचन। ननुस ननुर गुट्ठी। दूसरा नियम, ख नंबर। कुँड़ुख़ नू मुक्कर गे कोय लज्जे ख़ोख़ा ता दा गही अड्डा नू रा तोड़आ ख़ने आ कत्था बग्गे लेखा मनी काली। दा गही अड्डा नू रा तोड़आ ख़ने आ कत्था बग्गे लेखा मनी काली। कुँड़ुख़ में औरतों के लिए स्त्रीलिंग के अंत का दा के स्थान में रा लिख देने से वह बहुवचन हो जाता है। दा के स्थान में रा लिख देने से वह बहुवचन हो जाता है। एन्ने बेसे उदाहरण, ओन्द लेखा एकवचन, बग्गे लेखा बहुवचन, पेल्लोद। पेल्लर, पेल्लोद ही बहुवचन एन्दरा मनो पेल्लर। इसन दा ही अड्डा नू रा जोड़रा होले ईद बग्गे लेखा मंजा केरा। अन्नेम मुक्कद, मुक्कर, इसन लास्ट नू जो दा रई, असन दा ही अड्डा नू रा जोड़अर की ईद एन्दरा मंजा केरा, बग्गे लेखा मंजा केरा, ओन्द लेखा ती बग्गे लेखा मंजा केरा। एकदन चिके नाम बअदत बहुवचन। अन्नेम पच्चोद, पच्चोर, चींख़ुद, चींख़ुर, अलख़ुद, अलख़ुर। सोभनद, सोभनर, पूरुद, दा ही अड्डा नू पूरुर, रा जोड़रा होले ईद बहुवचन मंजा केरा। पूरुद, पूरुर, कुकेद, कुकेर, ख़ट्टुद, ख़ट्टुर, दा ही अड्डा नू रा। ग नियम। कुँड़ुख़ नू जुक्की बग्गे गे ओन्द लेखा नू कोड़हेम, अज्जम, पुरहेम, बेस, जोड़, जोटआ ख़ने ओन्द लेखा ती बग्गे लेखा मनी काली। कोड़हेम, अज्जम, पुरहेम, बेस, जोड़, जोटआ ख़ने ओन्द लेखद ती बग्गे लेखा मनी काली। कुँड़ुख़ में थोड़ा ज्यादा के लिए एक वचन में कोड़हेम, अजम, पुरहेम, बेस, जोड़ शब्द जोड़ देने से एक वचन से बहुवचन हो जाता है। एक वचन से बहुवचन हो जाता है। एन्ने बेसे उदाहरण, ओन्द लेखा, बग्गे लेखा। कटिकन, पुरहेम कटिकन, कटिकन, पुरहेम कटिकन। इसन एन्देर जोड़रा केरा पुरहेम। होले ईद एन्देर मंजा बग्गे लेखा। नलख, पुरहेम नलख। इसन एन्देर जोड़रा पुरहेम। बड़ियर, पुरहेम बड़ियर, बग्गे लेखा। बग्गे, अजाम बग्गे। सवांग, अजाम सवांग। कीड़ा, बेस कीड़ा। ओनका, बेस ओनका। नालना, जोड़ नालना। बेचना, कोड़हेम बेचना गुट्ठी। कुँड़ुख़ कत्था नू मोका मोका ओन्द लेखा कत्था ती मुन्द ढेर मलता ओनकुदहा कत्था जोटअर बग्गे लेखा कमनर। ओन्द लेखा कत्था ती मुन्द ढेर मलता ओनकुदहा कत्था जोटअर बग्गे लेखा कमनर। कुँड़ुख़ भाषा में समय समय, स्थान स्थान एक वचन शब्द के पहले ढेर या ओनकुदहा शब्द जोड़कर बहुवचन बनाते हैं। एन्ने बेसे ओन्द लेखा, बग्गे लेखा। ख़ेस, ओन कुद्हा ख़ेस। कोदय, ढेर कोदय। एड़ा, ढेर एड़ा। मनख़ा, ओन कुद्हा मनख़ा। अम्म, ढेर अम्म। डहरे, ढेर डहरे। चलकुर, ढेरी चलकुर गुट्ठी।